हेलो। ठीक सै बेबे, मैं तो दाऊं रहूँ ठीक ठाक। घर बरगी ए मौज है मेरी तो आड़े भी। और आड़े भी मैं जींस पहरूं हूँ, ओड़े भी पहरया करदी, तन्ने बेरा है। आड़े मेरे सारे सपने पूरे हो गए, जो सोचे थे वो घर ने ना होए ना, वो आड़े हो गए मेरे। ना तो भैंसां में गोबर थापी जावे है, खेतां में घास बरोटी में, इन्ने में रह जाएगी पूरी जिंदगी। जिंदगी एक बारी मिला, बार बार कोनी मिलदी। और के ना, मैं तो कति ओके रहूँ, मन्ने तो आड़े कोई टेंशन कोनी। और के, एक बारी जिंदगी यार, फिर एक बारी मर के बार बार थोड़ी जिंदगी मिलेगी। और के, आड़े मैं पहरूं जींस, तेरा जीजा को रोकदा मन्ने आड़े? तेरा जीजा तो खुद कहवे है। ठीक है, मैं बस घर ने पहुंचने वाली हूँ। खत्म हो गया के? लिकड़ता ए कोनी, बेरा ए ना। अरे। हाँ माँ। तो नींद ए घणी आवे है, हैं? इतना ना सोया करे, तन्ने काम कोनी दिखता घर में? माँ, काम तो मन्ने सारे दिखे हैं, पे तन्ने तो बेरा है ही, 4 बजे सोया था कल, फिर नींद तो पूरी आवेगी। ठीक कहवे सै, नींद आवेगी तन्ने खूब। अरे तेरी लुगाई ने संभाल ले ना, वा हांडे जींस गाड़ी, शर्म नहीं आती उसने? सुनी सै मन्ने के कही सै? अरे गामां का काम सै, उसने समझा ले राजी राजी, अर ना तो मेरी कूणियां के नीचे आ जाएगी या। ए माँ, यो खामखाई जो तेरे दिमाग में फतूर भरया ना, इसने काढ दे, अच्छी बात कोन तेरी। अर मन्ने भी दिखे यो गाम सै, शहर कोन। अर बाकी तन्ने एक बात बता दूं, मन्ने तो वा जींस में बहुत ए सुथरी लागे है, घणी गजब की जचे है ना जींस तो उस पे। अरे छोरा, घणी मात ना लिया करे, अर सुणे, हिमात लेणी लुगाई की अच्छी भी ना सै। ए माँ, मैं सही लेऊँ हिमात, इसके दन सै ओढ़ण पाहण के। अर जब मैं कमाण लाग रहा, तमने के टेंशन है? अर दुनिया तो भोंकण क्यों आ रहा है, भोंकण दे। ओहो, हम पड़ा बाड़ में, मैं के इस गाम की लुगाई सूं? माँ, या घणी नोठी आई तन्ने सै। एक बात बताऊं, या दुनिया जब कड़े जा रही थी, जब आपां ने दो रोटी भी खाण ने कोन थी, अर जब दुनिया के कहा करदी, इब अपणे धोरे खाण ने हो गया, तो दुनिया नून की भी कहेगी, नून की भी कहेगी। थारे क्यों कोन समझ में आंदी? अरे डूब के मर जा, हमने रोटी भी मिली सै, अर इज्जत का आज म्हारा झंडा बंध रहा खूब बढ़िया, अर तेरी लुगाई ने देख लूंगी किसा झंडा फहरावेगी वा। माँ, या तो ठीक सै, जुकर है, मेरा भरोसा कर ही है या, लेकिन तेरे तो ना समझ में आवे कोनी, दिमाग हो तो आवे। अरे मेरो दिमाग, मेरा जी तो ऐसा करे है, तेरी थोबड़ी ना तोड़ दूं। मेरे आगे है ना जबान मत ना लड़ा जाइए। ठीक सै माँ, इब तो मैं जाऊँ, अर उसने घणी कहिए ना। दिखे छोरा समझे कोई नी। आ लेण दे तेरे बाप ने, मैं बताऊंगी तन्ने, अर तन्ने काटेगा कती नी छुटवाऊं। पाणी भी कोनी। पापा जी, पाणी ले आइयो एक बारी बात है। सुणै के, बाळकां ने पाणी ले आइए एक बार। आप ले आओ ना पापा। ले आओगी। के हो रहा है यो? तेरा सुसरा सै यो। क्यों शर्म भाजगी तेरी कती ए? तो मैं के किमे और बणाऊं हूँ, वो तो बेरा मन्ने मेरा सुसरा सै। ए बेशरम, ए सर पै लत्ता गेर ले, कम तै कम न्यू देख ले, इस घर में ब्याह के ना आ री सै, अर या सुथनी, ए इतनी ना कुहाया करे, फिर तन्ने तो मैं बेशरम बणा दी। माँ जी, मन्ने बेशरम क्यों कहण लाग रही है? मैं कपड़े पहर रही रे, और कुकर पहरया करे? एक बारी बाहर की दुनिया में देख लिकड़ के, तू तो भीतर घुसी रहे है, गोबर थापे और तूड़ा ताड़ा में इन्ने मरी जा है, मन्ने तेरे बरगी करेगी के? ये पहरे जरूरी कोनी, सूट पहरे और बहू की ये तमर है। तो बहू ए सूं माँ, मैं के छोरी मूं हूँ इस गाम की? सुधी डाल लाग रही, ये कपड़े पहरी तो नहीं, ये भुंडे लागण लागी, मैं तो शुरू दिन की ये पहरूं सूं, क्यों जी ना रही है तू? तू तो छोरियां ने भी माफ करगी, सर पर लत्ता नहीं तेरा, ये कानां में के पहर लिए, हैं? जब तेरा बेटा कोन कहंदा, तो तू क्यूकर होया करे सारी हाण? मैं काम कोन करती के? सारी हाण छो माई मेरे कपड़े देख के बळी जावे सै, हैं? कदे मेरे बाळे दिखी जा तन्ने। मेरे आगे जबान मत ना लड़ावे, तू मेरे छोरे का फायदा ठा री सै, मेरा छोरा शरीफ मिल गया तन्ने। तेरे छोरे का ब्याह के आ रही सूं, भाज के कोनी आ रही। मेरे छोरे का ब्याह के आ रही है, के हमने बासेगी अक तलेगी? इसमें तलण वाली कौन सी बात है माँ? सारी हाण तन्ने बस ये लड़ाई का मतलब रहा है के? हैं? ये गाम वाली लुगाई है ना, इसे बात पे घुली जा ओढ़ण पहरण पे, इन्हें नू कोनी बेरा। रे ढक्कन, मर जा तू, तेरी कट जा रांड, ढक्कन बड़ गई मेरे घर में। आपका छोरा खातर इसा बोलण लाग रही सै, मैं चली गई ना जिस दिन, तो हांडोगे रोंदे। ये मैं तो मिल रही हूँ, कोई भी नहीं मिलेगी तमने। काम करते करते नाक में दम कर राख्या है, अर मैं तो न्यू जींस पहरूंगी। रोक लिए तेरे में दम हो तो, और सिखा दिए तेरे बेटा ने, जब तेरा बेटा ने मेरे तै कह राखी तो मैं न्यू पहरूंगी। देखी नहीं इतनी देर में आण दिया उसने भी, अब की माँ ने समझावे कोनी उन्नू। सुणा दे, कुकर के गेड़ा मारे आज। तू तो भाई बड्डा आदमी हो गया, क्यों म्हारी कड़ै याद आओगी? तो मैं नू सोचा कि मैं मिल आऊं जाके। याद आण नै तो तू मेरी बहू है जो याद आओगी? हाँ, जो काम की बात वा बोल। अरे इतना घमंड करना ठीक कोनी मेरे भाई, ब्याह म्हारा भी हो रहा है। घमंड तो यारां नै करया ही कोनी कदे। तो नू बता, जिब बचपन तै लेगी, ओड बड़ा हो गया, अर रोज की सेत्ती गड्डा करदा, बळ्या करदा मेरे गेली, नू कोनी कहूँ तू सेत्ती रहा करदा, नू कहूँगा गड्डा करदा मेरे गेली। तो इब के इसी बिजली पड़गी, ब्याह के पाछे तुरंत तन्नै मेरी कदे हाल चाल बूझा हो, मिला हो और किमे, कोई मतलब नहीं। एक बात बताऊं तन्नै? बड्डे स्याणे के कहा करैं, टेम का अकॉर्डिंग बदलना पड़्या रै। अर जो टेम का अकॉर्डिंग नहीं बदलै ना, उसनै टेम बदल दिया रै। तेरा भला हो जा, तो इसमें टेम बदलण की कौन सी बात सै? ब्याह ए तो होया है, बन्नो ए तो आई है, दुनिया का हो है, सब का हो है, टेम सर बहू। अरे फिर बहू तो आवै है, फिर तू के राजी है? मन्नै के बेरा कोनी तेरी चालां का। ओ तेरा भला हो जा। ओ भाई, नू बता मेरी नाराजगी तै तन्नै फर्क के पड़ेगा? देख ले, इब कोई जवाब कोनी ना तेरे धोरै? अरे जवाब तो मेरे धोरै भतेरे बड़े बड़े हैं, फिर टेम पे दूंगा। चल छोड़ सारी बातां नै। ठंडा लियाऊं, ठंडा पी लिए। क्या बिसंदर प्या होगा तू, क्यों बड्डी बड्डी बात मारै? आध घंटा बैठी, चाह की तो बूझी भी ना, सीधा ठंडा पै गया तू। फिर चाह तो रोजाना पीवै है, आ ठंडा पी ले। हाँ। कोनी उठता ठंडा। नुए ना कह दे, अक मर मुर जा किते रेल के नीचे जागी, तन्नै नू बेरा जाऊंदा जाड्डा है, कर दे बीमार साले नै, हैं? ओ भाई, क्यों मन्नै पाप चढ़ावै है? मैं क्यां नै मारूं था तन्नै? मैं तो नू कहूँ तू अच्छा जी। तू ठंडा प्याण की कह, तन्नै नू कोनी कही, ला तेरी भाभी का हाथ की मैं चाह बनवा के लाऊं बढ़िया सी। के बात है, भाभी तळै ना बैठी थी? तळै ना बैठी थी। कह देंदा। हाँ, अच्छा मैं बोलूँ ना, फिर नू कह दिए, तू तो साला शुरू का ए जार सै। क्यों? भाई, तू आप ही कह देगा सारी बात, मन्नै तो कहणी जरूरत है कोनी। चल, चल अभी तो। चल लगाई बे। आजा दिखा। रे सुणै के? वो संजय कागज दे गया था। क्यां के कागज बूझै सै तू? अरे उसे नै दिए थे, न्यू बोल्या दस्तखत करवाणे हैं, कित सैं वो कागज? वो कागज तो मन्नै दे दिए मोहर मार के ना। अच्छा, दे दिए थे? और? चलो, यो भी काम ठीक करया। बूझ लिया कर पहले मेरे तै। तो मन्नै के बेरा मैं आड़ै धरे होंगे। ना, मैं घणे दिन राख के के करूँगी? थोड़ा बाळकां गेल्या थोड़ा ठीक रहा तू। ठीक है, तू तो ऊँ बाजण लाग जा है। वो जमाना कुछ और था, ये जमाना कुछ और है। मेरी बात सुण, गाम के लोग मेरी इज्जत करैं सैं, हैं? अर आपकी भी इज्जत सै मेरी गैल। आहो। तो या शिक्षा उस बहू नै देवै ना, यो के परान पर है? मैं कती भुंडी लागूं हूँ ना तन्नै। इब जमाना गया बदल, ठीक है, पहलड़ी बात कुण सी है कोनी। जिसके मुंह में बात घलेगी ना, अर वो है ना, किमे किमे बोलेंगे, अर उसनै न्यू कहे, "तेरी सासू गाम की सरपंचनी है, अर लोग तन्नै ना कहवैं, हमनै कहेंगे।" अच्छा, बहू नै बेरा कोनी तू गाम की सरपंचनी है? अनपढ़ है? अनपढ़ तो कोनी। फिर? यो परान सुथरा कोनी लागता तो ये तो सब ये कह रहे हैं। ठीक है, थोड़ा ठीक बोल्या रे, बाळकां गेले। वो देख्या था मन्नै, वा तो सच सच बोलै थी, तू पाड़ण नै हो रही थी उसनै। तो मानती कोनी वा, जब मान जा ना, तो मैं कह के राजी कोनी। प्रेम तै बात करे, मान जाएगी। प्रेम का रोळा है। इब ठाडू वाए बात तो ठाडू कहणा, और वाए प्रेम तै कहणा, थोड़ा प्रेम दिखा। ले, स्याणा ठीक सै। हाँ। तन्नै कह दी ना, हाँ। खूब प्रेम तै बोलूंगी, कती उसनै बिठा के ना धोरै, ऐसी मीठी मीठी बोलूंगी, जब मान जा ना तो बढ़िया है, और नहीं तो फिर तन्नै समझाणी सै। आहो, मान जाएगी। तो प्रेम तै बात करके देख उसके। हाँ, सुण, एक बात तो भूल गई थी मैं। वा सब्जी बणावै थी, हैं? अर वा किस भेष में खड़ी थी? मैं आई, चलो आप बाहर लिकड़ गए थे, अरे कम से कम सर पर लत्ता तो गेर ले। तो आज का तो जमाना ऐसा हो गया, या किसी के बस की बात कोनी। ठीक है, कोई बात ना। फर्क ही नहीं रहा है। मैं है ना घर घर वोट मांगती हांडी थी, अर कोई बहू मन्नै इस भेष में ना खड़ी पाई, जुकर म्हारी सै। म्हारी का दाब कोनी, असल में तो छोरा काम का कोनी। जब छोरा काम का हो ना, तो बहू खूब लत्ते बढ़िया पहरे फिर। छोरा अपने भी समझ जाएगा, या मान ले प्रेम तै करिए तू बात, जो भी कुछ करे ना, कर प्रेम लूंगी। करके देखिए, कर लूंगी। फिर आगे की बात समझ लो। चलो, ठीक है, तेरी बात मान ली मन्नै, हैं? हाँ। अरे कोई बात कोई नहीं, मेरे तै गलती होगी ना, हैं? ठाडू बोल पड़ी, कोई नहीं बोलूं। फिर बाकी उसनै न्यू कह दिए, न्यू कह सूट पहर लेवेगी। अर जो ना रही ना न्यू इसे भेष में, फिर न्यू देख ले, कदे बाजता भूंडा लाग। पहले तो तू बोलण का लहजा सुधार ले, फिर मैं रमिता अपने आप बात कर लूंगा। ठीक है, मीठा बोले, इससे बढ़िया बातें नहीं, सहज बोले। आ जाइए, एक कप चाय का बना दे। बना दूंगी। आ जा। चल आऊं सूं। खोपरा पाड़ दिया इस बहू ने, हैं? अरे मेरी रसमलाई, किसी गुमसुम हो रही है। सारा देख्या तन्नै। अरे आड़े बैठी है। तन्नै बेरा मैं घर तै बाहर जाया करूं? बेरा तो है, जबे तो आड़ै आया हूँ। माँ तै भी पूछी थी, माँ भी थोड़ी और ढाल बतलाई। के बात हो रही है? के बताऊं, तेरी माँ ने मेरा जीणा हराम कर रख्या है। सारा दिन गोली जा बिन मतलब है। ये जींस पहरूं हूँ तो नू सूट पहर ले। के मतलब तेरी माँ का कहण का? तन्नै बेरा है, तू ब्याह के ल्याया था, मैं शुरू दिन के ये पहरूं हूँ। बस, ये छोटी ही बात, इसे पे मुंह बना के बैठ गई। अरे बोली, जिस चौधर खातर लोग तरसै हैं ना, अपणे तो वा घरे में है। भूल गई के, सरपंच सै गाम की माँ। फिर सरपंच नहीं है तो मन्नै तलेगी? अरे तलन की बात कोनी, कुआं प्यार प्रेम तै ही बतला के देख, जितना गरम सुभा है ना, इतना ही नरम भी है। तन्नै किमें घणी मेर नहीं आण लगी तेरी माँ की? मेर आली बात कोनी, देख मैं तेरे ती किमें कहूँ हूँ, किमें खा, किमें ओढ़, किमें पहर। अरे वा माँ है, माँ का हक बणै है कहण का। अच्छा, हक बणा तो 24 घंटे रसोई में काम करूँ तो ओड़ै आके खड़ी हो जै सै, हैं? ओड़ै बक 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 करी जा सारी हाण। कदे तो उसनै नू कह दे, टिकण दे आराम तै। कोई बात कोनी, मैं कह दूंगा, माँ नै कह दूंगा, अर माँ नै कोनी कहूँ, मैं बाबू नै कह दूंगा, बाबू आप समझा देगा। तेरा बाबू तो मेरे तै बोलदा ए कोनी, तेरा बाबू तो बहुत बढ़िया सै, या तेरी माँ ना चिंडाल, इसनै समझा दे। अरे बाबू थोड़ा सामाजिक आदमी है, वो कोन्या बोल कर राजी होंदा, लेकिन बेरा रहे उसनै, गलत कोनी सोचदा तेरे बारे में एक बार भी। फिर उसनै या बात समझा दे माँ नै कि मैं जींस तो पहरूंगी, मेरे जींसा का बारे में बोलेगी ना तो मैं नहीं सुनूंगी एक भी। ठीक सै, तू जींस पहर, अर जो और भी किमें मन में हो तो वा ही बता दिए, वा ही पूरी कर दूंगा। न्यू तो मन्नै बेरा है, कहोगा वा ही चीज दुआ देगा। फिर है ना, दो पैंट और दुआ ल्या। ठीक सै, इबी तो दुआ ल्याऊंगा। अर तू है ना, हंसदी रहा कर, तेरा यो उदास चेहरा कोनी देख्या जांदा मेरे पे। बस माँ नै समझा दे, मन्नै और कोई दिक्कत कोनी इस घर में। वा किच किच राखै नै, जब दिमाग खराब हो मेरा। चल ठीक है, समझा दूंगा माँ नै, आ जा। तन्नै गेले ले चालूं के? और गेले तो ले चलेगा। चल, कै जोड़ी दुआवेगा? न्यू बाळां में हाथ मारण तै काम कोनी चालै। तो तू बता दे फिर किस तरह चालेगा? किमें काम धंधा भी सीख ले। सीख लियो, देख लियो, बोलना तो सीख ले कम तै कम। मन्नै लागै तू ना सीखै ना करै, सारा दिन बाळां में हाथ मारदा हांडे जागा। स्याणी, सही है कहो है, मेरा काम करणा जी कोनी करै, जिब तै तू आई है। अच्छा। और के? काम तो करना ही पड़ेगा। बावली हो रही है, मैं तन्नै छोड़ के 1 मिनट परै कोनी होना चाहूँ। घर नै बैठा रहिए अर मन्नै देखे जाइए, अर कोई हमें कमाए भाज जाए करता। अरे स्याणी, तू तो किमें घणी ए गंभीरता तै लेगी। अरे तू मन्नै छोड़ के कड़ै जाओगी, मेरे बिना तेरा जी लाग जाएगा? लाग जाएगा मेरा तो। ओ तेरी का, इतना छो? और के? इतना गुस्सा? गुस्सा तन्नै देख्या है कड़ै बे मेरा? कदे प्यार तै ही बोल पड़्या कर। तू काम इसे कर रहा है, प्यार तै किस तरह बोलूं? चल तू बता दे के करूं मैं? मैं तन्नै नू कहण आली, काम कर लिया कर, तू करै है? अरे तो के दिहाड़ी नै जाण लाग जाऊं इब? दिहाड़ी कर लेगा ओए ठीक सै। बावली हो रही के, खानदानी घर के बालक सां। ओहो, खानदानी। आज ती किसी चीज की कोई कमी रही है के? आज लग ल्या के के दिया तन्नै मेरे तै? अरे या खाट ना, तन्नै खाण नै कोनी दे, सारी हाण खाट पर पड़्या रह है। अरे मेरा चांद का टुकड़ा, जो तू राजी बोले ना, तो तेरी मैं रमझोल गड़वा दूं। रहण दे, सारी हाण वो अमित का पाछे हांडे जा सै, वो के तन्ने खाण दे देगा? अर उसकी माँ सरपंचणी सै, तेरा किमे काम करवा देगी वा? ना तो वो मन्ने खाण ने दे। अर रही बात सरपंचणी की, सरपंच ए तो सै गाम की, कुण से विधायक सै वे जो नौकरी ले रहे सै सरकारी। फिर सरपंचणी ना है ना, तो किमे न किमे तेरा काम करवा सकै वा। के काम करवाओगी? मेरे कुण से बालक रह रहे हैं कुआरे, उनने ब्याहओगी वा? किम्मे कोनी उनका हाथ में। सरपंच तो तन्ने कोनी बेरा क्यों बने थे, गाम का अड्डी लाठी आ गई थी, वो है ना परला, वो बना था सरपंच, मजबूरन गाम ने वोट गेरने पड़ गए। ना मन्ने के बेरा क्याहें का, तू ए समझाओगा मन्ने भी सारी बात। तू कहना के चाहो है? अक उसकी बहू गेल यारी के मेरी, नू कहना चाहो के तू? और के, उसकी बहू गेल होगी किमे न किमे, जदे हांडा है उसका गेला गेला। कसूती बात करा लुगाई, तन्ने मेरे पे इतना भी विश्वास कोनी के? कोनी मन्ने तेरे पे विश्वास। ओ तेरी का, इस मन्ने ना सोची। काम की कहूँ जद काम कोनी करदा। के काम करना? तेरे पा दाबणे का, दाबणे, नू तो बता। ना, मन्ने कोनी दबवाणे मेरे सिर हाथ। दबाऊं के ना फिर? तो और के करूं? किमे कोनी करवाणा। मन्ने बेरा ना तू क्या, दबवाणे ना पैर मन्ने नू बेरा तू क्या छो में हो री है। मन्ने बेरा, तड़के चलांगे बाजार में। अरे टेम कोनी लागण लाग रहा यार, मैं के करूं बता। तन्ने कोनी लागे, तन्ने तो आगे पाछे वा खाट दिखे सै। अरे मेरी बड्डी माँ, दुनिया चांद पे जा ली, अर तू आगे पाछे इस खाट पे अड़ रही है। इस खाट तै आगे जाओगी कि ना जाओ है? ना भड़क ले, इतनी ना सोचा कर, कर लूंगा काम। हाँ बस, मार दिया पाणी, बेरा था मन्ने, अक बोला लेगा मन्ने। तेरा भी किमे भुलाना है यार, तू मेरी लुगाई है। नू ज्ञान कर, बढ़िया सी चाह बना दे, तेरा हाथ ही आज। चाह तो बना दूंगी मैं। तो? फिर मैं कहूँ वो काम करना पड़ेगा, ठीक सै? अरे मैं तो सारी ए तेरी मानू हूँ। ठीक सै, मैं ल्याऊँ चाह बना के। कदे कदे तो मैं कहूँ, इसी तो रोज भी चाह कोनी पीऊँ, बढ़िया बना लइए। अर सुणे, आऊँ के बना लेगी? मैं आपे बना लूंगी। मन्ने बेरा सै चोपड़ी चोपड़ी बातां लाण लाग रहा। सुणे, तू चाह बना लिए, मैं रसोई में तेरे धोरे खड़ा हो जाऊंगा, आऊँ हूँ। तेरा सर का दर्द कोनी जावे, ठीक सै। तेरा होंदे हंसदी सिर मेरा दुखा भी क्या नगा। माँ, ठीक हाँ, सै? मैं तो ठीक सूं। देख लिया फोन? देख लिया माँ, बस काम करके ही बैठी थी, देखूं थी। री माँ, तू कोनी छोड़े यो पुराण। बेटा, छोड़ दे किमे बात ने। माँ, तेरा दिक्कत के है? ये भी तो कपड़े हैं। बेटी, मेरे दिक्कत या सै, गाम का व्यवहार सै। मैं जाऊँ सूं, हांडू फिरूँ सूं, मेरा सरपंची का काम सै। अर बेटी, हाथ जोड़ू सूं, तू छोड़ दे इन पुराण ने। माँ, हाथ ना जोड़े, मैं मानू हूँ भी मेरे पे गलती होगी, मन्ने आपकी मानी कोनी। मैं मेरा घर में तो पहरा करदी, ने थोड़ी भी बालक बुद्धि थी, इब समझ आ गई। बेटी। इब माँ मैं सूट पहनना शुरू कर दूंगी। देख बेटा, के है, पीर का बाणा उड़े रह जा। जिस दिन तू ब्याही हो के ना अपने पीर तै सासरा आ जाओ सै, और मन्ने शर्म आवे सै, तेरे आगे तो ना कहते, फिर मन्ने तो कहवां सै। अर मैं तन्ने भलाई के लिए कह रही सूं, तेरी बुराई में नहीं सूं बेटी। ना माँ, मेरे समझ में आ गई कि लोग मेरे ती तो कोनी कहंदे, लेकिन या बात जरूर समझ में आ गई, पड़ोसी ताने तो मारदे होगे, अर तेरे के बीतदी होगी। बेटी। अर या गलती मेरे होई है ना माँ, उस बात का इब भी मैं एहसास करूँ हूँ। इब तू जो कहोगी ना, वो ही काम करूँगी। बेटी, कोणा में बड़ बड़ मैं रो ली, तेरे ससुरा के मन्ने कह दी। अरे बेटी, मैं तन्ने या ए कहूँ रीना, तेरा घर सही हो, मन्ने के गैल लेके मरणा सै, फिर मेरी इज्जत सै, तेरा ससुरा की भी इज्जत सै। ना माँ, मैं हाथ जोड़ के गलती मांगू हूँ। ना। तू रोवे ना, बस मैं तेरे पाँव पकड़ू हूँ। इब तू जो कहोगी ना, मैं नुए करूँगी। मानू मेरे पे गलती होगी, फिर माँ मैं बालक बुद्धि थी, मेरे समझ कोनी आई थी किमे भी। अर या पैंट पहरी है, आगे जिंदगी में भी कोनी पहरूं। ना बेटा। मन्ने माफ कर दे माँ। ना, ठीक सै, कोई बात कोनी। न्यू कहा करे बेटा, सीख तो लागे है, फिर समझ लेट आवे सै। हाँ माँ। हैं? माँ, मैं चाय बना के ल्याऊँ तेरे खातर, तू बैठ जाइए। ना, कर ले आराम। ना माँ, इब तू आराम करेगी, आगे तो मैं तन्नै किमे काम कोनी करण दूँ। माँ, गलती होगी, इब इन बातां नै भूल जा, आगे कोई शिकायत का मौका कोनी दूँ मैं तन्नै। रीना, ठीक सै, मन्नै कह दी तेरे तै, कड़वी भी कही है। अर जो मेरा फर्ज था, वो मन्नै तेरे तै कही। अर जै तन्नै बेटा या बात मेरी मान ली ना, तो ठीक सै, जा दो घूंट चा बणा ल्या। अर सुण, मन्नै के तू भूंडी लागै है? बहुत प्यारी लागै है। ना माँ, चल मैं ल्याऊँ तेरे खातर चा बणा के। अर मैं ना चा बणांदे ये पैंट काढूँ हूँ, ये चेंज करूँ माँ। हाँ, जा। सही कही थी इसका सुसरा नै, स्याणी तू प्यार तै बोल, अर प्यार तै मानेगी बहू। अर जितनी तू कड़वी बोलेगी ना, तो दूणी सरपावैगी। या बात तो उसनै बहुत बढ़िया कही, अर मानगी ज्यूकर कही। ठीक सै। अरे, यो के पैहरान पहरण लागी तू? क्यां तै, मेरा जी कोनी? मैं कोनी पहर सकदी जींस की पैंट? मैं तेरा सपोर्ट मारूंगा, तू शहर में रह, गाम में रह है? तू उस पैंट आली के गेला लाग्या रह, उसकी कोनी दिखदी तन्नै, मेरी दिखगी तन्नै? फेर मैं गेली रहूं तो अगली पहरेगी, वा तो नंगी हांडेगी, उसके गेल हांडेगी तू। अच्छा, उसकी तो बड़ी मेर आवै तन्नै। मन्नै क्या ही मेर आवै है? फेर उसकी छुटवा दे ना, इसा है तो तू। अरे वा मेरी कौन सी लुगाई लागै है जो मैं उसकी छुटवा दूं? मैं तो तेरी छुटवा सकूं, तू पहर रही है तो जाके सूट पहर के आ, न्यू कहण का हक सै मन्नै। कोनी पहरूं मैं तो, मैं तो ये ड्रेस पहरया करूंगी, ठीक सै। मेरी बात सुन स्याणी, उनकै तो है ना शर्म कोनी, अर अपणा तो बाबू नै दिखगी ना, खाल तार लेगा। मेरी भी सत्ती 10 तन्नै सुणावैगा। मन्नै कोनी सुणावै, तन्नै सुणावैंगे, ठीक सै। अरे तो तू चाहवै के है, वा कुआं में पड़ेगी तो उसके गेल डाक मारेगी? मन्नै कोनी बेरा कित के डाक मारेगी वा, मैं तो मेरे शौक पूरे करूंगी। मेरी बात सुण, कुत्ता पाल ले, बिल्ली पाल ले, पर यो शौक ना पालै अक तू इस घर में रहेगी, जींस पहरेगी। बोल, खड़ी क्यां सै इबे? मन्नै जब कह दिया तेरे तै एक बार, मैं यही ड्रेस पहरया करूंगी, मैं कोनी पहरूं सूट साट। इब्बे तो ना किसे नै ना देखिए, अर जाके भीतर नै फट दे सूट पहर के आ जा ना, मैं न्यू कहूँ, उरै इसा काम हो जागा, खां नै कुत्ते खीर। फेर देख लेंगे तो मन्नै के कहेंगे? देख के न्यू कहैंगे, के उत्ती खाड़ा मचा रखा है। मन्नै कोनी बेरा, ना मेरै फर्क पड़दा किसे तै, चाहे कोई किमे कहे जाओ, ठीक सै। जा चली जा मेरी आंख्यां आगे तै। सही कहूँ, लिकड़ ले उरै तै। मेरा हाथ उठे उसतै पहली, ना मरै। सही कही है स्याणे माणस नै, खरबूजे नै देख के खरबूजा रंग पलट्या करै, वाए बणगी। सुणै के? हाँ। ले चा पी ले। आ गई। आ गई। यो बिना बादळां बरसात न्यू क्यूकर? तू तो जींस टॉप पहरया करदी, अर आज सूट। के बा सुथरा कोनी लाग्या के सूट? काढ दूं इबे? ना, जींस पहरया हूँ। मन्नै तो कोनी लाग्या, मन्नै जींस में सुथरी लाग्या करदी। ना स्याणा, इब तो ना, ये सूटे पहरूंगी रोज मैं। तन्नै बेरा माँ नै मैं कल कितनी समझाई, बहुत घणी समझाई, अर वा समझ आगी मेरै कि मैं जींस कोनी, सूट पहरूंगी। या तो बहुत अच्छी बात है, जो तेरे टेम तै पहले समझ में आ गई। अर माँ तो पहले भी समझाया करदी, इब की कोई न्यारी बात है। कोई ना, मेरे तो इब समझ आ गई। बस उस टाइम पर बाळक बुद्धि आली वा घर आली बात याद कर लेंदी, भाई घरां पहरया करदी तो आड़ै भी जिद लगाई बैठी थी। फेर न्यू तो बेरा था भाई जिद आड़ै चालै तो कोनी, फेर माँ भी ठीक के कहवै है या बात तो। स्याणी, देख। तन्नै एक बात का बेरा है के शहर में तो ये चीज आजकल नॉर्मल हो रही है। इब आपां गाम में रहवां हां, गाम में ये चीज थोड़ी शोभा घाट देवै है। इब कह्या तो मेरे ती भी कर दे, लेकिन मैं तेरे ती भी नहीं कह सकूं था, अर माँ आगे भी नहीं कह सकूं था, अर गाम आळे आगे भी नहीं कह सकूं था। मेरी तो मजबूरी थी। हाँ, फेर माँ नै भी और कोई कहवै तो देख कितना, भाई माँ सै या हजरत, कितनी लुगाइयां नै टोकी है, भई तेरी बहू जींस पहर के जावै है। माँ नै कदे भी बुरा कोनी चाह्या, वा अच्छे खातर या बात कह्या करदी। तेरी खुशी देख के तो मैं माँ आगे भी कोनी बोल्या। मानूं स्याणा, मेरे पै बहुत बड़ी गलती हुई है, लेकिन वा सुधार ली मन्नै गलती, आगे कोनी पहरूं मैं जींस। चलो, या ही बहुत बढ़िया बात है। फेर मेरी बात सुण इबे। हाँ। जींस तो छोड़ दी। हाँ। फेर सूट तो दुआ के ल्यावै इब चार पाँच। देख, यो एक ए सूट है मेरे धोरै। स्याणी, तू भी क्यां नै खाई? किम्मे ले, किम्मे ओढ़, किम्मे पहर, मन्नै तो सारा चार्ज तेरे हाथ में दे राख्या है। ना इब स्याणा, इब न्यू बताओ, आपनै मैं जींस में सुथरी लागूं थी के, सच बताइयो, सच्चा दिल तै, के मैं सूट में सुथरी लागूं हूँ आपनै? मन्नै तो दोनों चीजां में सुथरी लागै। देख। सूट में भी सुथरी लागै है, अर जींस में भी सुथरी लागै है। जगह जगह के अकॉर्डिंग सारी चीज बढ़िया लाग्या करै। तो इब सूट दुआ ले मन्नै चार पाँच अर साड़ी, इब जींस नै भूल जा। ठीक है। इब मन्नै थारी खुशी में मेरी खुशी। माँ, रोटी बन रही है। चाय पी ले बेटा, फिर खावांगे। चाय की तो खामखा कह दी, बाबू नै भूख लाग रही होगी, फिर भूख मर जाएगी चाह तै। कोई नहीं बेटा, खावांगे, थोड़ी देर में खावांगे। देख के सुथरी लागी सै। आज सूट पहर लिया, आज क्यूकर पहर लिया? आपनै कही अर मन्नै न्यू ए करया। अच्छा। अर मान गई बहू। देख्या, प्यार तै करी होगी बात। प्यार तै बस मेरा आँख्यां में पाणी आ गया। समझाई, बहू मान गई। न्यू बोली, माँ, आज तै आगे है ना, मैं नी पहरूंगी पैंट बुशर्ट, अर माँ तू रो मत ना, अर मैं सूट पहरूंगी। देख के सुथरा लाग्या। अर इब न्यू करिए, मन्नै एक पाँच एक हजार रुपये दे दिए, बहू के सूट ल्याऊंगी आठ नौ। ले आइए, दे दें। हाँ, अर सीम दूंगी मैं। आहो। देख्या, प्रेम में वा ताकत है, क्याहें में भी। बात तो सही कह है, जै या समझा देता ना, मैं पहले ही बोल देती मैं। मन्नै तो खूब समझाई, समझांदा समझांदा देख ले, मन्नै तो घाटा निकाल्या, हैं? न्यू कहा करै, बीरबानियां का दिमाग गुद्दी पीछे हो सै, दिमाग पै तै आवै सै, फिर थोड़ा लेट आवै सै। बस, समझ तो मेरे भी लेट तेरी तो आगे आएगी। चलो, स्याणा भला करे भगवान, हैं। मन्नै बहू बहुत काम लागे है। किसने रैंद काट दिया म्हारे बिटोड़ा में? किस रांड के काम सै ये? किस बही रोई रंडी के काम सै ये? इसे भुंडा, मेरे तो उल्टी पड़न नै हो रही सै। पक्की उस सरपंचनी के काम पाऊंगी। वा मन्नै देखी थी, मेरे धोरे के लिकड़ी थी वा। हाँ, उसके भाइयां नै रोऊंगी मैं, रांडक्यां नै। मरेंगे उसके भाई। जा के आऊं आज उसका घर नै। क्या तो सरपंचनी, तन्नै शर्म कोनी आई? म्हारे बिटोड़ा में रैंद काट आई तू, किमे तो शर्म कर ले। तन्नै नू बेरा रोज फालतू बोली है तो। तेरे बिटोड़े में क्या करण जाऊं थी मैं? क्या था? कत्ती आणी। शर्म नै मैं देख के आई, ओड़ै घूम रख्या तन्नै। के देख के आई सै, के घूम रख्या सै? साफ साफ बोल। साफ साफ बता दी, हाँ। तू म्हारे बिटोड़ा में जंगल क्यां तै होके आई सै? अरे बही रोई रांड, मुंह पै और गाल भी बकै मन्नै। एक तो म्हारे बिटोड़ा में रैंद काटे, फिर गाल बकै मन्नै। देखी के मतलब सै तेरा गाल बकण का? देखी थी के, किसा लींड सा वो, अर किसा गू सा है? इतना मोटा था अर इतना लंबा था। अरे, अरे, साग ले आई थी ना, खा के बगा रख्या ओड़ै सै। मूत किसा था? इतना खड्डा हो रहा था। अरे, मेरे पिछाण सै, लुगाई किस तरह मुत्या करै, आदमी किस तरह मुत्या करै। ठीक सै, आदमी तो खड़्या होके मुत्या करै, अर लुगाई तो बैठ के मुत्तै सै। अच्छा। लुगाई मुत्तैगी तो ओड़ै खड्डा ए होगा। और लोगां के खड्डे कोनी होते। तू तो किमे घणी ए बोलै सै। मेरी बात सुण, जा, तेरे घर नै चली जा, इस में भलाई सै, अर ना तो मुंह नै छितवा के जाएगी। मैं कोन छितवाऊं मुंह नै, मुंह नै तो तू ए छितवाओगी, ठीक सै। तो एक तो म्हारे बिटोड़ा में आ गया यार, फेर न्यू कह सै। काम कर ले तेरा। हागूंगी और हागूंगी। कोनी हागूंगी, रहण दे। हाँ, हाँ, काम कर ले तेरा। तेरे वर्गी घणी ए आवै सै, 360 है, और आज तो थोड़ा आ गया, तो घणा आ देखूं मैं। और मुत्या भी, आज तो इतना खड्डा, हाँ। और तड़कै इतना पावैगा। बेशरम है। ए महारानी! कौन सी सै? नीचे पड़, तन्नै मैं बणाऊंगी चौधरण। इसी कौन आगी चौधरण बणाण आली? हाँ बोल, के कहो थी? कहूँ के थी, म्हारे घर नै उलाहणा लेके आई थी। ठीक आई थी उलाहणा लेके। इतनी हिम्मत होगी के तेरी, उलाहणा लेके मेरे सासू धोरै आओगी? आज ताईं कोए कोनी आया सै। म्हारे बिटोड़ा में जाके देख, कोड बड़ा बोहड़ मार रखा तेरी सासू नै। अर तू के चौधरण बन के आई सै आड़ै? ठीक गई थी मैं उलाहणा लेके। के बात है, थारे घर नै हाग के जाओगी, हाग तो गई है। फिर उन्नै म्हारा बिटोड़ा पावैगा के? और भी किते जगह होगी। के बात है, सारी दुनिया घूम घूम कर जावै सै ओड़ै, एक मेरी सासू रुड़की तेरै। तेरी सासू मन्नै आंदी देखी थी, ठीक सै? ना, हाँ, जब मैं नाम लेऊं सूं, नहीं मैं इसी पागल कोनी। उन दिनां नै भूल गई, तेरी सासू म्हारे प्लाट में हाग के आया करती, कितना बड़ा बड़ा लींड बगा के आया करती, हैं? वे दिन अलग थे, अर इब तो घर घर लैटरिन हो रहे हैं। फिर और ये तो, पहले तो बाहर घूम के आया करदे, इब लैटरिन में कोनी घूमां, गेल्यां बास आवे सै। फिर के म्हारा बिटोड़ा पावैगा उसनै घूमण खातर? तो थारा में कद घूम आई? सारा गाम का तम ठेका ले लिया के? ए ठीक सै, तेरी सासू नै समझा दिए, अर आगे नहीं घूम के आवैगी बस। मेरी सासू भी घूम के आवैगी अर मैं भी घूम के आऊंगी। अर तेरे पै किमे होंदा हो ना, वो कर लिए। बोली, अर दोनों सासू बहू जावांगे। जो मैं तो आराम तै कहूँ हूँ, अर मानदी ए कोनी किसी लुगाई सै ये। क्यों, तेरी सासू भी काढ के आया करती लींड, उन्नै भूल गई तू, अर तू खुद जाओ 4 बजे। ए फिर तू इब भी समझ सकै है, इब भी कह सकै है, कोई बात नहीं बेबे। मेरी सासू नै आज तो कह दी सै, अर इब पाछे नै बोल ना जाइए। मेरी सासू नै ना कोई भी कहणिया कोनी गाल में, बिन मतलब, ठीक सै। देखी ना इतनी देर में, अर दोनों हाक के आवांगे। देख, म्हारा में गलती काढै है, किसा जमाना आ गया। कसूती लुगाई सै ये तो। आगे पाण दे मन्नै बिटोड़ा में। देखिए रांड की ओड़े चुटिया पकड़ के मारूंगी धरती में। हाँ। माँ। हाँ। के करण लाग रही है? हाथ धोए सै। ईब तो मैं समझा आई सूं उसनै। किमे बोली तो नहीं? बोली के, मेरे और गल में घलगी टटेरी। मखा दो मारूंगी रैपटे, मेरी सासू तै किमे कही तो तन्नै। गल में तो उसनै घलणा ए था। हाय माँ। हाँ। सच में रोग काट के आई थी। और? ए माँ, तू भी स्याणी लुगाई हो गई, इसे काम करया करै। ए, मरोड़ा लाग रह्या था अर धूमर हो रही थी। मन्नै न्यू सोची कुण देखै सै, अर बेबे मैं तो उड़ै ही बैठ गई। अर छोटा मोटा भी कोनी, गैस आला ए काढ आई। यो काम तो ठीक करया। फिर है ना, रोज आ गया कर, ठीक सै, अर भोंकी जागी सुसरी। एक लात माटी गेरया कर उसके ऊपर, दिखे ना। उड़ै दूब थी मेरी, कित माटी गेरया? ए माँ, फिर उसनै कुकर दिख गया? मैं हरया साग ल्याई थी तोड़ के ना, अर उसनै देख ली मैं। अच्छा। हाँ, वो आए जाए रोया का ना, अरे हरया था। अच्छा, तो इब आगे थोड़ा ध्यान तै जाया कर, अर सवेरे 4 बजे आप दोनों चाल्या करांगे। ना, रहण दे। न्यू कहा करै, गाल भुंडी हो सै, के बेरा कित सांस लाग जावेगा, बोचा बन जावेगा उल्टा ए। इब तो मैं इसा इलाज कर आई, दोबारा गाल तो के दे देगी मेरी सासू वाली। हाँ, आड़ै आई थी भुंडी बोलती, एक तो जी में आई थी उसके लटूरे पकड़ के मारूं, फिर मन्नै सोची मैं के बेरा कित चोट लाग जाएगी। माँ, मैं घर नै कोनी थी, अर ऊपर छत पे थी, अर इतने देर में वा लिकड़ गई, अर होंदी ना उड़ै, तो आड़े उसके दो धरूं और मैं रैपटे। ए, मैं भतेरी, मेरा तो आडा चढ़ गई ना, गू काढ दूंगी उसका। ए माँ, तू छोड़ या बात तो, फिर उनका बिटोड़ा मांगण की टाल कर दिए। और किस काम है? काल नै आगला में चली जाइए, वा एक और रही रे, पूजा और का बाड़ा रह्या, उनका में आ जाइए तू। न्यू तो शुरू दिन तै जिद्दण सूं, जो जिद पकड़ ली ना, वा छोड़ी कोनी। एक दिन के पूरे 7 दिन हाक के आऊंगी उड़ै। ए माँ, तन्नै हाक के आणा है नै, तो रोज नए नए बिटोड़ां में हाक के आ। आज तू ज्योति आळा में, आज तू सीमा आळा में, आज तू पूजा आळा में, पूनम आळा में, सारयां में बिटोड़ां में हाक के आ। जै किसे कै थ्यागी तो मैं? ए माँ, किसकै थ्यावैगी तू? वा भी देखी जागी जो होगी। सवेरे 4 बजे चाल्या करांगे उसमें, अर दोनों सासू बहू हाक के आया करांगे। अर देखांगे कौन, अर बोलेगी, अपणा सासू बहू का आगे कौन बोलेगा? ठीक सै। अर चाल इब बाबे चा पीवांगे माँ, ना चिंता करै, तेरी बहू रही इतनी बढ़िया। जीना तो हंस के जी। रमित, रमित। हाँ। चोखा तू गली में मिल गया ना, मैं तो घर नै आऊं था तेरे कने। फिर आ जांदा, के बात होगी बता? बात तो किमे ना, तन्नै बेरा कोनी के घर नै के चाल रहा है, के बात सै? के बात है? मन्नै सपना आवे है के? बताओगा जब ए बेरा पड़दा होगा। भाई, घणा स्याणा बणन की जरूरत ना है। अर इसा तो सै कोनी अक तू बाहर रहो है, रहो तो घर में ए सै, अर घर नै तो सारी बात होवे है, सारे घर के बैठेंगे जब तो जरूर होंगी। भाई, जाम्या तो मेरी माँ नै स्याणा ही था, ठीक है। अर रही बात, जो मरज है ना, वा मरज बोल, के है। देख, ये बातां नै घुमावे ना। घुमाण की बात या है, अरे पढ़े लिखे थम, थारे घर में सारे समझदार हैं, अर बालक बुड्ढा तो इसे काम करदा लागे भी सुथरा। अरे तेरी माँ तो गाम की सरपंच है, थम तो गाम के सरपंच हो, मोरदी आदमी सो, अर फिर भी ये काम करो, डूबगी मरण के काम सै। कौन सा काम कर दिया, बता तो दे। उए लाग रहा बातां के पकोड़े तारने। अरे तेरी माँ म्हारे बिटोड़ा में आ गई, शर्म कोनी आई उसनै ओड बड़ी नै? के बात है, म्हारे लैटरिन बन रही, हम बिटोड़ा में जावांगे, शर्म आवे किमे कहंदे नै? तो या बात तो तेरी माँ नै सोचनी चाहिए। मेरी माँ क्या सोचेगी? मेरी माँ तो सुबेरे सुबेरे लैटरिन में कर ले काम है। हाँ, कर ले सै काम, इसे काम शर्म आया करे। चार आदमी आगे जब बताऊं अर जब गुलाई हो तो किस चीज की हो, नू बता दे इब। मेरी बात सुन ले, ये लुगाइयां के झांसा में आके नै इतनी बड़ी बात ना बोले। ओ भाई साहब। इनका गुद्दी पै दिमाग होया करे, उनने कह दी होगी। ओ तेरी। तेरा तो वाए बात पट बैठ गई। घणा समझदार होगा भाई। मन्ने कोनी बेरा लुगाइयां की कुण सी बात माननी हो और कुण सी ना माननी हो, हैं? अक मैं पागल सूं, बावली बूझ सूं मैं, अक बावले कुत्ते नै पाड़ राख्या हूँ। के बात है, सीसीटीवी कैमरे ला रखे तन्ने? कुण आगे गया अर कुण नी, अक ये देखा है? लोगां के चूतड़ देखण के अलावा और किमे काम है कोन तमने? ओ भाई साहब, ये इलेक्ट्रॉनिक चीजां पे घणा विश्वास करेगा अक आदमी की आंख्यां पे घणा विश्वास करेगा? नू तो बता दे मन्ने। मेरी बात सुन ध्यान तै, तेरा आगे भी काम आओगी। ना तो मैं इन लुगाइयां भरोसा करया करदा, ना इलेक्ट्रॉनिक चीजां पे भरोसा करया करदा। ये टेम पड़े पे धोखा दे जाया करे। अर रही बात, मैं अपनी आंख्यां भरोसा करया करूं। बता, तन्ने देखी थी, कोन देखी? अच्छा, ठीक सै भाई, थम गाम के सरपंच हो, हम किम्मे ना कह सकां थारे आगे। थारे आगे तो वाए बन रही है, आंधा आगे बीन बजाओ मेरी के। चल, बस ठीक सारी कहावत फैल सै भाई, ठीक सै रे। जा इब। रोटी खा ले। जा रखा, जा, मैं तो घर में जाऊँ उल्टा। जा। जी कह के बोला के पिया जी। अच्छा, यार ये वीडियो बनाने लाग रही है, नू भी कोन देखदी, गाम के देखें तो के कहेंगे? फिर वीडियो तो बनाऊं हूँ, और के बता, कौन देखा छात पे? कोई भी तो कोन देखदा। अरे तू वीडियो तो बनावे, किमे और भी देख ले। के देखूं स्याणा? हैं? तेरे कान देख देख के तो मैं इसी होगी, और के दूसरा कान देखूं मैं? बेरा नी, मैं 24 घंटे रीलें बनांदी पावे है। फिर एक आधी मेरे के लिए बना लिया रील। अच्छा, फिर तेरे गेले बनाऊंगी मैं एक। आप सारे दिन वीडियो बनाओ, माँ आ गई, बाबू आ गया, बस नू डर करो हो 24 घंटे। बेरा नी, मैं जोड़ बर भी आऊँ हूँ, पांदी ए कोनी, टोह कै आणी पड़े है। फिर तेरा ठिकाना ठीक पा रहा मन्ने, कित्ते नी पाओ तो ऊपर पाओगी। कित्ते कोन जाऊँ तन्ने छोड़ के, तेरे गेले रहूंगी और तेरे गेले ही मरूंगी, मरूंगी भी तो। अरे कड़े जाएगी, कुण ओटेगा तन्ने? मेरे बिना कुण ओट सके के? अच्छा, ओटा क्या तो कोनी, मैं के बुढ़ी हो रही, इतनी सुथरी रही, मेरे इब भी ब्याह हो जाए, अगर मैं चाहूँ तो। सही कह है, सैंडल भी नए ल्याई, किसने दुआ दिए? कोई नया यार तो नहीं बना रख्या हो? यार का नाम मत लेवा, माँ दुआ के ल्याई थी मन्ने। कदे नीचे नीचे को और पकड़ रख्या हो? हे भगवान, इस आदमी का शक कोनी जावे, सारी दुनिया का शक चला गया, लेकिन तेरा कोन जावे। तेरी लुगाई इसी कोनी, दूसरा आदमी का कहण तेरा चप्पलां खातर चली जाओगी। मन्ने इसे संडलां की जरूरत कोनी, जब मेरा लोग रहा कितना सुथरा और मेरी सासू माँ कितनी बढ़िया रही, और कहते दुआ के ल्याई मन्ने। अरे लाडो, तू नाराज ना होया करे, मैं तो मजाक करूँ था, तू सारी बातें सीरियस लेके बैठ जा है। बस तू यह बात ना कहा कर मन्ने, और चाहे कुछ भी कह लिया कर, तेरी लुगाई धोखा कोन देवे तन्ने। स्याणी, कदे भी। चल ठीक सै, मैं नू कहूँ था, तन्ने यो के कांड करवा दिया? मन्ने के कांड करवा दिया? के कहण लाग रहे हो? बेरा नी, वो रामधन का छोरा नी है? हाँ, हाँ। वो टकर गया। बोल्या, नू नू घूम के गए थे फलाणा। मखा, बा, तू सीसीटीवी कैमरे ला रहा है, हमारे चूतड़ां ने देख्या रे। तो के बताऊं स्याणा, वा माँ के काम सै सारे। माँ पहला तो काढ़ आई लींड इतने बड़े बड़े, दो बारी जाके बगा आई उड़े। मैं नू बोली, ए माँ, तू सच बता। फिर माँ ने मेरे आगे बताई कि बेबे मैं ही गई। मैं, हाय माँ, इतनी स्याणी हो के तन्ने यो काम करया, कम से कम उम्र तो देख लेंदी। नू बोली, बेटी, तन्ने बेरा सै, लेटरिन में तो मेरे पे बैठा कोन जावे, और बाहर घूमदी तो घूम आऊं सूं बाड़ा में, तो वा जाती कोनी, पड़ोसन है। स्याणी, इब नू कहूँ मैं, जो कर दिया, कर दिया। उसने जो बात कही है ना, इब सारे जने उनके रोक काट का करांगे। जमा कती ठाडा ठोक देंगे, सूंघ सूंघ कने मर जाए जमा कती। जरूरत ए कोनी, माँ तले तले रोज चली जावे सै, नाटदे नाटदे। अर माँ ने तो पूरे लींड बिछा राखे सै ओड़े। ना, ठीक करया। अरे यो ए काम करना है इब। मैं देखूंगा उन्हें, मैं धमकाया, मखा जिन पाया है ना, उन्हें पाया उल्टा चले जा। चिंता ना करे, कल तेरी लुगाई भी ओड़े लींड काट के आओगी आज।